कौन उठे देलु कमला किए खाऊला किए तू खाऊलु टी आ उठेब किए आले तो आम कौन ते देलु उठेबा तू खाऊलु टी किए उठेब आले आम कौन कलु हाँ भल तो आम कौन करू बाहरी जीवु कुआड़े ओहो ताले मु घर पलैबी मु रहिले असुविधा होची कौन असुविधा होची तुमर ओहो मु बाड़ौची